बहुत बहुत स्वागत। आदरणीय दिनेश प्रसाद जी भैया की तरफ से देखिए आशीर्वाद आयल, बहुत बहुत स्वागत। जय भीम, नमो बुद्धाय। और देखिए बिरहा जगत के राम केवल यादव जी बिरहा के बहुत ही अच्छे जानदार शानदार गायक हैं। गाजीपुर से चल के यहाँ के टेलीफोन कैली कि बबुआ ते आओ तारे तो के सुने जरूर आई। तो बिरंदरा खातिर बहुत गर्व के बात बाटे कि हमारा आदरणीय गार्जियन लोग आयल बा जे हमरा के आशीर्वाद दे रहे बा। हाँ हाँ ठीक सर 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 सर। जब ले शरण में पुत्र हम के न जाइबा, अभी अभी आग लगे वाला है मंच पे, अभी देखब ना उड़ी पूरा। जब ले शरण में पुत्र हम के न जाइबा, तब ले सुकून ना बहुजन न पैबा, तब ले सुकून ना बहुजन न पैबा। देखा बबुआ बहुत बहुत स्वागत बा। कह तारी श्री आदित्य कुमार संस्थापक नव जागरण अंबेडकर समिति